सुणै है के? हाँ। मैं एक बार नंबरदार धोरै जाऊँ हूँ। के करके आओगे? करणा के, वो फुल्ले की छोरी नहीं थी? हाँ। उके लेके मैं रोळा राळा हो गया, उके सासरिया ने, वो न्यू कह हम छोड़ दांगे। तो आज पाँच सात आदमी उड़े तै आवेंगे, पाँच सात ये अपणे कट्ठे होके देखां समझौता हो जाए। वो ही बात सही, आजकल तो टाइम मना रह रहा। वो माँ बाप वे सुखी जिसकी बेटी सुखी। के करें, बस वो ही बात है। बाबू। शुक्र है अपणे सै कोन्या। कित ओड़ की तैयारी कर रहा सै? हाँ, एक बार फुल्ले हर के जाऊँ हूँ, उनके दिक्कत हो रही है के मैं। तू कित की तैयारी कर रहा, तू बता। मैं तो माँ कॉलेज में जाऊँ सूं, और कित जाऊँ था सवेरे सवेरे। कॉलेज में न्यू जाया करें? ठीक तो सै बाबू, और कुकर के? ठीक सै, ये 10 तो चैन पहर रहा है, कोई पीतल की, कोई चांदी की, कोई तू भी टोकण लाग जाएगा, जाण कोनी देवै इसने। फिर के हो गया, आजकल के बालक पहर रहे हैं। करें के? आजकल सारी उम्र है पहरण की। ओ बाबू, 10 किल्ले सैं अपणे, अर एकला मैं छोरा, मैं चैन ना पहरूंगा तो बुड्ढी टेरी पहरेंगी बे। हाँ, इनने भी पहरा दे। आई समझ में? ये पढ़ाई में दीदा ला ले, अनपढ़ां की खराब माटी हो रही सै। तेरी तो आदत सै इसने टोकण की, अर मैं तो पहरे बैठी हूँ चैन पहलां तै, तन्ने भतेरी पहरा दी मेरे ती। फेर कमाऊं सूं अर मैं पहर रहा सूं, देख, या तुलसी की पहर रहा सूं। थारे दोनों आए गले में, किसे में चांदी, किसे में सोना भर रखा सै। बेटा, मैं तो कहूँ हूँ अक पढ़ाई में दीदा ला ले, ना तो आगे अनपढ़ां के रिश्ते भी ना होते। बाबू, तू बैठा गाम का चौधरी आदमी, रिश्ते की लाइन लाग जाएंगी। अरे पहले देख्या करते किल्ल्यां ने, आजकल न्यू देखें सैं अक छोरा नौकरी पर लाग रहा सै कि ना। फिर के कमी है, लाग जाएगा, पढ़ण लिखण लाग रहा रे। मन्ने तो लक्षण ना लागते। तेरी तो आदत सै किमे ना किमे कमी काढण की, तन्ने ना लागते तो यो पढ़ता ए कोन्या। माँ, मेरा बाबू तो झिक झिक, ले रपिये दे बाबू किमे। बोल, तड़के का रोज का काम है। फिर इसने ना देगा तो और किसने देगा? ले ले बेटा, दे दे इसने रपिये। नू के देखे है, दे दे ना रपिये। हाँ, देऊं सूं, और देणे पड़ेंगे, इतना ना तू माने ना यो डगे। फिर दे दे, बाट क्यां की दिखावण लाग रहा है इसने? आज कौन सा बहाना है भाई, के करेगा? बाबू, दोस्तां बैठ के पार्टी करां, कई दिन हो गए। बेरा सै थारी पार्टी, दारू, सल्फा, ये पार्टी रह रही सै। फिर तन्ने तो कदे पी नहीं, हैं? ये तो बालक सै, शौक हो जाया करे, अर के यो आदी सै दारू का? तू भी शुरू कर दे ना। माँ, मेरा बाबू मेरे तो उल्टी बात सै। बावली बात करे सारी यहाँ। ले, पकड़, चल। ये भी दे ना। इनका हाथ मत लाओ रे। क्यों? कौन है? इब मैं उड़े जाऊंगा पंचायत में। तू और ले जाइए, भतेरे सैं। ले पैसे, उड़ै जरूरत पड़ जाएगी मन्ने। शमशान में का मुर्दा उल्टा ना आया करे बाबू, घल गया तो गोज में। ठीक सै बेटा, टाइम तै आ जाइए। सर पर चढ़ा लिया तन्ने, बता दी है, एक दिन रोगी बैठी बैठी। तू मन्ने क्यों कहा करे? और बालक सै, अरे इस ती ना करां तो और किस ती करांगे, हैं? नू बता दे तू। ले मेरे ताईं और पैसे ले के दे। ताऊ, एक 10 रुपये चाहिए थे, या खेत में चप्पल टूट गई। ये पैसा ने खा लिए, खाली हो रहा सूं। एक वो ले गया और एक तीसरे दिन तेरा आज कच्छा पाट गया, आज बलियान पाट गई, आज चप्पल टूट गई। मेरे तो रखो ना पैसे वैसे। पेड़ लाग राखे म्हारे घर में, हैं? अक कमावां अर तन्ने दे दे, लाग तोड़ के तेरे ती दे दिए, हैं? चप्पल सै पहर ले, वो तो सीम भी सका तू इसने। बगैर चप्पल के किस तरह खेत में काम करूंगा ताई? कुछ ना, आल पे लेके ही गतले ने घाल ले, कित्ते ना डिग्गे, कर ले काम। ले मेरे ताईं 1000 एक रुपये। एक यो मनहूस एक घर में और छोड़ गए इसने। अपने बाप गेला क्यों ना मरया तू भी, हैं? देख्या ना ऐसा। कोई ना, जा, अपना लीकड़ा लाकड़ा जोड़ के कर, चला ले काम। ले। यो और सिर पे बैठ गया। खाली गोज सूं, पैसे ले दे के। ले आऊं सूं। मैं तन्ने कहूँ चौधरी साहब, रिश्ते म्हारे टाइम पे होया करते, आजकल कड़े रिश्ते सैं, पहले चोंच न चोंच भिड़ा ले सैं। सही बात है चौधरी साहब आपकी। हाँ। आजकल जमाना ही बदल गया। हाँ। मैं नू कहूँ था, आपला बैठ रहा है। हमने तो किमे जरूरत सी समझी ना, क्यों पढ़निया कौन से थानेदार लाग गए सैं, तो वो 10 किल्ले सैं, अर भाई सब क्याहें की मौज सै। या बात भी सही कहो हो, पढ़े लिखे हांडे नौकरी सै ही कोनी। हाँ, मैं नू कहूँ था, फोटो ले रहे हो बिटिया की? हाँ, फोटो ले रहा हूँ जी, बिल्कुल। दिखाओ। यो देखो साहब। दिखाइयो। देखिए। छोरी तो सुथरी है। फिर म्हारा छोरा कौन सा कम सै? हैं, लाखां में एक सै। दोनों की जोड़ी बढ़िया रहोगी। नू सै जी, आजकल बालक में कॉलेज इसी ड्रेस पहरे हैं, आपने बेरा सै। लो जी, पानी ले लो। लो जी, पानी ले लो। पानी लो जी। कॉलेज में तो नुए पैर लिया करे जींस टॉप तै। ये नॉर्मल सी बात हो रही है जी। फिर आप आली छोरी कै पढ़ रही है जी? न्यू है जी, जिसा आपका लड़का पढ़ रहा है, उसी छोरी पढ़ रही है। यो सही जोड़ बण गया। कोई सा कोई से नै कहण जोगा नहीं। हाँ, ना तो रोला माच्या रै, मैं इतनी पढ़ रही, तू के पुच्छड़ पढ़ रहा सै। वो न्यू तो मैं इतना पढ़ रहा, तू के गोबर पढ़ रही सै। एक बात है चौधरी साहब। आ गया मनोज? अरे, तो के बात है? सोया नहीं तू रात नै? मान्नै नहीं माँ, मणियार बिठा राखे इतना घर में। मणियार ना सै, तेरे रिश्ते आले सै। हाँ। अच्छा। अरे, हाँ, ढंग तै थोड़ा बोल ले छोरे। आराम तै बोल। के बोलण लाग रहा तू? राम राम राम। अरे, सीधा नहीं हो, आजा। दारू सी बांस आई। वो तो साहब रात नै किल्यां में पाणी चला रखा था, ज्यां तै सो ना रहा, वो नींदां में थोड़ा सा दुखी हो रहा है। माँ, पिछड़े मोगरी। मोंजो, मोंजो। मोगरी ठेका। कुछ ना जी, वो बालक सै जी, एक आधी में थोड़ा बहुत के मैं। करनैल, के सांग है यो? कुछ ना जी, वो जवान बालक सै, एक आधी में हो जाया करे। के एक आधी में हो जाया रे? चौधरी साहब, म्हारा छोरा साले का चाह भी ना पीता। हाँ, दारू तो बहुत दूर की बात सै। चाह भी ना पीता जी, चाह हाँ जी, एक भी ऐब कोन्या म्हारे छोरे में। हाँ, यो तो बस नींदां में है। हाँ। और सुनो, आप पंडित जी तै बातचीत करके और रिश्ते पक्की तैयारी करो। हाँ, बिल्कुल फाइनल कर दो आप। हाँ, छोरी आड़ै मौज मारेगी। चिंता ना करो, मैं बैठा। मखमल के गद्दे बिछा दूंगा। तेरे पे भरोसा जद तो आया था मैं करनैल। हाँ भाई। हाँ जी। तेरे भरोसे पै तो आया था मैं। हाँ, तो भरोसा खड़ा है, भरोसा हमने तोड़या थोड़ी है, भरोसा न्यू का न्यू सै। जी, शिकायत का मौका ना मिला, संस्कार हमने इसे दे रखे हैं अपने छोरे। आप क्याहें की भी चिंता मत करो, म्हारा छोरा लाखां में एक सै। सन्नी, सन्नी रे, ओ सन्नी, इब ताईं ना आया, चा बणी सै के ना? मैं देख के आऊं के? ना, आप आ जाएगा। अरे कड़ै मर रहा था, आ जा नै। सही कामचोर। तन्नै सिर पर चढ़ा रखा सी यो। हाँ, मन्नै सारी चढ़ा रखी। लो जी, चा लो। माशाल्लाह, देख क्वार्टर सै और। अरे तू चुप रहेगा। सलाद बाबू गरीब। हाँ, सलाद, चा गेल्या सलाद थोड़ी यार, रोटियां गेल्या खिलावां। नमकीन बिस्कुट आ रहा है। चौधरी साहब, एक बात तो बताओ। हाँ। यो छोटा लड़का है क्या आपका? ना, यो भाई का है जी छोरा। अच्छा। हाँ। यो भी म्हारे धोरै रह है जी, इसके माँ बाप तो मर गए थे एक्सीडेंट में, तो खेत क्यार नै संभाल ले, घर नै संभाल ले जी। एक तो बाबूजी, ये मेरे माँ बाप है। बहुत बढ़िया बेटा। हाँ। चौधरी साहब, एक बात कहूँ, बुरा ना मानो तो। के? मन्नै तो मेरी बेटी खातर यो छोरा पसंद है। क्यों जी, म्हारे में के कमी थी? यो सही, ना, चौधरी साहब, कमाल करो, एक नंबर का छोरा है ना। इस तै सुथरा सै, और फिर 10 किल्ल्यां का एकलौता वारिस है। और के चाहिए छोरी नै, बताओ? हैं? मौज करेगी जी म्हारे धोरै। देखो जी, बुरा ना मानियो। हाँ। जिस हिसाब तै मन्नै दिखे है ना, उस नहीं, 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 आप घणी मत सोचो, तो नींद में है। आप खामखा टेंशन ले रहे हो। कई बार जी देख्या होड़ा साचा ना होया करे, वो तो एक आधी बस। कड़ै राजा भोज, कड़ै गंगू तेली। हाँ। तो साहब, यो बालक भी तो आपका है, आपका भाई का है, के बात होगी? है, लेकिन यो हमने तो आड़ै नौकर चाकरां इतनी राख रखा है। जी, रिश्ते की तो इसकी उम्र कड़ै हुई है, हाँ। यो ब्याह जोगा हो रहा है जी। ओ ताऊ, बात सुन। देखो जी, मैं तो करूंगा ना करनैल, हाँ। मेरी बेटी का रिश्ता, ये छोरा लेंदे होंगे तो इस गेल ही करूंगा, ना तो मेरी टाल सै, चाहे बुरा मानो चाहे भला मानो। कमाल करो चौधरी साहब, देखण तो भाई का छोरा आए थे, अर इब इसकी बात करो हो। चौधरी साहब, मेरा तो आखिरी फैसला है, मैं तो इस छोरा का रिश्ता कर सकूं मेरी बेटी के लिए। अरे नरक में कोनी झोंकणी मन्नै। पैदा होते तो अपने माँ बाप नै खा गया, इब म्हारा नाश करेगा, डगा क्यों ना देता इसनै आड़े तै। देख्या ना। चौधरी साहब, कोई बात ना, इब आपका दिल न्यू मान्नै है अक भाई ई गेल्यां यो भी म्हारा बेटा ए सै, ठीक है, हमनै यो रिश्ता मंजूर सै। ठीक सै जी। हाँ। न्यू है, मैं दिन बाड़ी बढ़िया देख के कोई, हाँ। और करनैल धोरै फोन कर दूंगा। हाँ, करनैल ताईं बता दियो। ठीक सै। और उस्से हिसाब तै आप मतलब सगाई करण आ जियो और हम आ जाएंगे। ठीक सै जी। हैं? चालां कर्नल? हाँ, ठीक सै जी, चलो। अर बल्कि ना मैं तो न्यू सोचूं था अक यो बरात बरूत आळा यो सिस्टम मैं ना करता, चुन्नी पे कर ल्यावांगे हम, दो चार जणे आ जांगे। वो आपकी मर्जी चौधरी साहब। हाँ। जो आप चाहोगे उसे ढाल कर लूंगा मैं। हाँ, ठीक है। लेकिन रिश्ता इस छोरे का करूंगा मैं। ठीक है जी। ठीक सै जी? ठीक है। चालां कर्नल? लो, चाय ले लो जी। ना जी, बस पी ली चा। हैं? बस पाणी पी लिया था ठंडा, बस। बियर, राम राम बाबू, जी। बियर, ठीक है जी। बियर पै दे। ठीक है जी। सामने बियर। आओ जी। आ जा कर्नल। इसने ले जा, जा भीतर। जा तू भीतर जा। ससुरा, मन्नू के रात ने सो जाया करे, पड़ता है कोन्या। रै ससुरा। यू के करया? क्यां ती हाँ भरै था इस रिश्ते की, हैं? सै वो के इस लायक? ओ मोटी बुद्धि की। हाँ, मैं मोटी बुद्धि। अपणे दिमाग ने ठिकाणे राख, तने के बेरा, के करणा चाहिए, के नहीं। अच्छा, तू नू बता, तने हाँ क्यां ती भरी है? तू बता दे मने भी। न्यू बता, उस गेल रिश्ता हो गया, अर दो चार महीन्यां में पेट छेद के कर देंगे पार, उनकी धरती भी अपणे रह जाएगी, उनका रब्बा लाग्या रहेगा। इब न्यू बता, यो उस पर जिद पड़ रहा था, हम इस पर जिद, तेरे छोरे नशेड़ी सै ना, दारू पी के आ जाणा जरूरी था ना, रिश्ता हो जाए। के बेरा था जब। हाँ, इता ही पैग बणा बणा दिया करे, बोतलें पीसे दिया करे। उल्टी बात मत करया कर तू। बात उड़े रिश्ते की बस सै। तो चुप रह, अपणी जुबान ने लगाम दे। जो मन्ने कर रखा सै ना, वो ठीक करया सै। आगे की सोचूं सूं, तू तो न्यू सोचे आज क्यां की सब्जी बणेगी, मैं न्यू सोचूं आगली सारी जिंदगी हम खावांगे के। अच्छा, इसमें तने फायदा है दिखा। चा बणा ले, खड़ी हो। और ले, या तो पी ना गई। कानून ना ही बाण को सीढ़ी हो ली। अजय से इब दो एक महीना पाछे कार्रवाई ऐसी बांधूंगा, साला बिचौलिया भी चक्करी काटता हांडेगा, इकी बाहण खाई मारी होया के। बाबू का तो फोन ए ना आया। अरे इसा तो कदे ना हो, बाबू फोन ना करे। महाराणी ना आ रही तू आड़े घर ने, काम कौन तेरी माँ का लोग करेगा, हैं? सारा पड़्या नू ए। माँ, किम्मे काम ना पड़्या, सारा काम तो मैंने कर दिया। आँख खोल के देख वे डोबरे देख क्यूकर पड़े हैं, सारा काम कर दिया फिर, हैं? मेरे ते जबान लड़ाओगी तू? माँ, मैंने सोची सारे घर के रोटी खा लेंगे तो इकट्ठे धो दूंगी। इकट्ठे की बाट में ना देखा, एक जूठा डोबरा मन्ने घर में नहीं मिलना चाहिए, समझ में आ गई तेरे? ठीक सै माँ, फिर छो में क्यों बोलो, आराम ते भी तो कह सको या। आराम ते तो तेरे समझ में ना आती, और रोटी कोढ़ा ने पो के खवाओगी? आधी रात हो लेगी जब। ना ना माँ, सब्जी बना दी मन्ने और आटा लगा के धर रखा है, कहो तो ही बना दूं। मेरी ये बाट देखिए, मैं तेरे ते कहूंगी ना जब काम करिए, बिना कहे भी के मैं काम कर लिया कर। ब्याह हो रहा है तेरा, अपने घर ने तने बड़ी मौज मार ली। माँ, सारा काम कर लिया, बस ये रोटी रोटी रह रही सै। और आप नू करो, छो में ना आओ, बैठो, मैं इब गरम गरम बना के ल्याई। देखूंगी किसी पलोथणी खवाओगी तू, जा डग ले। माँ, कॉफी काफी कोनी आई मेरी इब ताई। आ जाएगी बेटा, के करूँ, वा तो चीज कहण लाग रही हूँ उसते, ना तो रोटियां का टाइम इस, ना तो कॉफी का, ना चाय का, कोई टाइम नहीं, ना डोबरिया मांजण का टाइम इस। देख ले तू। इसने बेरा रहा, मैं 11 बजे उठ्या करूँ, चाय कॉफी नहीं दे सकती मेरी। माँ, मेरे तो नू समझ में ना आती, एक बेटा में इतना फर्क, अर एक ना इतना लाड करो। अच्छा, तू बताओगी फर्क करां हां हम, हैं? तने अच्छा दिखा हम फर्क करां हां? घणी शिक्षा मंत्री ना बने, मेरे माँ का आगे इतनी बोलण लाग रही। ना गुट लाग लेंगे ना, इतने समझ में ना आओ इसकी क्या माँ, चीज। गलती थारी थी, या ब्याह तो मेरा आवे, मैं बताऊं ना, राखड़ कोनी नीचे। किसी बात करण लाग रहे हो, हैं? संस्कार घर के बालक इसी बात ना करया करे। और वो भी मेरे बाबू ने सोच समझ के ब्याह करया होगा मेरा तो। राण दे, संस्कारां की तो तू बात तो मना करे, संस्कार तेरे में हैं। तड़के की सांझ ने रोटी मिल रहा, हमने सांझ की आधी रात ने मिल रहा है, ये संस्कार दे रखे हैं, कोई लखण सै? लखण और तो या इतनी फालतू बोल रहा माँ, एक और रांडिया सा, हांडा रा रांड का गुलाम बनी। वो ने सिर पर चढ़ा रखी सै या, जब बता जबान लड़न लगी इसकी, उसने देखूंगी आज मैं। माँ, एक बार इनके भी लखण देख लियो, बड्डा भाई ने न्यू बोल्या करे के। घणी जबान मन्ने ना लड़ावा ना, इन्हें कच्ची गला काट दूंगी, समझ में आगी बात? ठीक सै माँ, मेरा काम तो मैं करने लाग रही हूँ, मैं तो समझाऊं थी, समझा दो दोनों ने। घणी शिक्षा मंत्री ना पाक समझाओ थी, जाकर टीकड़े बना ले जा। ऐसे या समझाओगे हमने, काल की तीतरी देखिए ना इसी। आ माँ छोड़। जा बेटा, मैं ले आऊं तेरे ती कॉफी बना के ना, तू आराम कर ले जा। पर के पीसे भी दिए माँ। हाँ, दे दूंगी, जा। ताऊ, यो गुट्ठा क्यां का टिकवावै? बेटा, अपणे किल्यां में बिजली के खंभे गड्डेंगे, अर खंभे गड्डेंगे तो हमने मुआवजा मिलेगा। अच्छा ताऊ। हाँ, ये उस चीज के सैं। ठीक है ताऊ। हाँ, एक मिनट बेटा। अपना ही फायदा सै इसमें, रपिये मिल लेंगे। हाँ, ठीक सै बेटा, तू एक काम कर, डहर आले किल्यां में होया, पाणी चला रखा है, लाइट कदे चली जा और मोटर बंद हो जा। ठीक है ताऊ। अच्छा बेटा। यो काम भी हो गया। अर वे टूम ठेकरी मैंने पहले ही धरवा ली थी। हाँ। इब नू कर, अपने आले बेटे की भी सोच ले, उसका भी परथा करना सै। के सोचूं, राजस्थान में मन्ने बात चला ली, बिहार में मन्ने चला ली। पहला ससुरे का 50,000 में, 1 लाख में आ जाया करती कवारी, अर आजकल ते दूज पर भी ना आंती 1 लाख में। इतना टोटा हो रहा सै लुगाइयां का। देख, किसी मिल ले, ब्याह तो करना पड़ेगा, हैं? फिर अपने मरे पाछे कौन इसने संभालेगा, कौन टूक देगा इन्हें? इनका के भरोसा? वो दरिये का करणे नहीं सै। उसका पाछले साल नफे ने ब्याह करवाया था, पर न्यू कहते बोले, भाई तीज बर सै और दो बालक सैं। इब उससे तो मैंने बात करी थी, बोले भाई एक लुगाई बच रही सै उनके कुणबे में, पर चार बालक सैं और पांचवी बार छोड़ रखी सै। तू कह तो छाती मुक्का मार के उन्हें लियावां। यो मुक्का तो मारना पड़ेगा छाती में। तू नू कर, कर ले यो रिश्ता रास्ता। कर ते द्यूं, पर छोरा सारी उम्र ताने मारेगा, अक मेरा बाबू तो कती डूब के मर गया, जो इसी बहू लेके आया मेरे खातिर। कुछ ना कह वो, आजकल तो ना लुगाई चाहिए सै, नू ना देखता कै बर छोड़ी होड़ी और कै बर ब्याह हो लिए, कुछ ना कहते आज। तो म्हारा छोरा ते इसा सै, उसका एक बै ब्याह ना हो रहा, उसका पांच पांच ब्याह करे और ल्या दें के? इब फंसी मैं के करां, जब कोई आवे सै अर देख देख भाज जा सै, हैं? सारे ऐब बड़ रहे हैं छोरे में, हम तो कह भी ना सकते कि मैं। कर लूं फिर? कर ले तू, देखी जागी। ठीक है, तो तड़के बैंक में जाके पैसे कढ़ा के और मैं सांझ आली रेल में दरिया आले छोरे ने लेके जाऊं सूं। ठीक सै, ल्या इन कागजां ने संभाल के धरूंगी। ठीक है। ए राम जी रे। इबके मोटी पार्टी फंसगी। किल्ले भी अच्छे बतावे हैं, तो टूम ठेकरी बढ़िया पाऊंगी जमा, और सारा लूट खसोट के लांडा ही तो लाणा है, मन्ने के है। आओ। आ गया घोड़ा। पी आए के मूत? मैं तेरा मारूंगा, आड़े देख घूंसे तने, तेरा चून सा रगड़ दूंगा। हाथ लाण की भी ना सोच लियो, मारोगे घुसंड। किस बहम में जियो हो? मेरा बाबू ने इसी तिसी करा दी मेरी, और ले दिया तेथन टेम्पू मेरा। अच्छा छोरा था मैं। करम तो मेरे फूट गए, जो शराबी का पल्ला ला दी। मैं न्यू कहूँ सूं, तू फालतू ना बोले, ना देह तुड़वावे, ना मान जा तू, मान जा। मैं तो मान रही सूं, जित बोलना चाहिए ना, ओड़ा बोलना सीख। मन्ने न्यू बता, 10 किल्ले बता, तेरा बांडा के सै? आ मोटा दिमाग की, बावड़ी त्रेड़ के देगी। 10 के 10 अपने, मैं राजा सूं। अच्छा, तू तो इस बहम में जीण लाग रहा कि 10 के 10 किल्ले तेरा नाम करा राखे सै। बावला ना बने, टाइम तो स्याणा हो जा। कुछ ना है तेरे पल्ले, कौन कराओगा पीणिए के? अरे चुप! बकवास करण लाग जी, उल्लू की पुट्ठी। किल्ले म्हारे, जमीन मेरी, तेरी मौज सै। हाँ, न्यू तो ले मैं भी कह दूंगी, मेरे पांच कोठी हैं, इतनी टूम ठेकरी हैं, फिर कड़े हैं? कहण ते कुछ ना होता, दिखाने कड़े हैं फिर? मैं तेरा दिमाग शर्म कोनी, मैं मेरे माँ धोरे जाऊं सूं। हाँ, माँ की गोद में सोवेगा, खुद का तो बस का किमे सै ना। हाँ, तू डट जा निचली, ना खुरिया धरती काटे। मेरा बाप ने नाश कर दिया मेरा। बेबे खांदा हांडणा तने, फिर मूत पी के आड़े बड़ेगा के? तेरे तै आच्छा तो मेरा बाप 56 इंची एलईडी दे देंदा। देख तो ल्यूं है, तेरा के भांगण देखूं। हट। फोड़े रे करम। पल्ले किमे नी नंगड़ के, सपने राजा महाराजा आले देख रहा है। बताऊं तो महंगी ना मैं चीज के हूँ इब। घर ना डटी रह घर। अरे वास करण लाग रही है। बोड़िया गेले क्यों लड़े से? लुगाई के मारे, इसे भीत के मारे, शर्म नहीं आती के? क्या है कि शर्म, किसी शर्म है? क्यों? इसने के काम करा के तने बेरा बाबू? कोई बुझे भी ना था, रिश्ते आले बारणे आगे तो उल्टे चले जाते, मुश्किल ते ब्याह परता करवा इस तरह। आ, फिर के फायदा इसा परता का? क्यों? लोग देख देख हंसे से, के स्टैंडर्ड रह गया मेरा? तेरा स्टैंडर्ड, तेरा स्टैंडर्ड है, खूब स्टैंडर्ड के झंडे गाड़ रहे से, तड़के सांझ सुसरे दारू पी के पड़्या रहे से, कोई जात भी ना बूझे। हाँ, तो फिर अपने पीसा की पीऊँ, कोई आया बाहर उधार मांगने। फालतू मत बोल ना, मारूंगा कान पे, मर ले आगे ने। मारे सके से, यार ले दे थ्रेसर सी मेरा हिस्सा समझ, मर जांदा। हाँ, मर जाता। हाँ, क्यों लड़न लाग रहे हो थम? हैं? गाम तमाशा देखण लाग रहा है। तन्ने बना रखा से तमाशा। फिर मन्ने कहण लाग रहा है। का प्रथा मत करवाओ, वो ले दिया, उसका जूत मार कर लड़ाई करे जा सकती। क्या थी भाई, हैं? टिकण देगा कि नहीं टिकण दे हमने? मैं उसका बूढ़ के भरूं सूं। ए, वो चार बालकां की माँ पांच में छोड़ राखी, वा ला दी मेरे पल्ले। कर ले, शर्म कर ले कि मैं, जिसे तेरे लक्षण है ना, या भी आ गई, वो बहुत शुक्र शर्म थम कर लो, बुढ़ापा में कदी बुद्धि जाली गोड्या में थारी। शर्म तो तू कर ले, हैं? तू सर पे बैठ गया म्हारे तो। वा ठीक ठाक आ रही है, और तू ढंग ते देखा कर उसने, और ढंग ते बात करा कर। देखूं मैं रोज तू को रोले करे ना रहा उसके गैला। माँ, कि मैं तो शर्म कर लो, अरे थोड़ी बहुत तो शर्म कर लो। मैं किते जा आऊं या मेरा मेल की है, इसते अच्छा तो मैं रंडा ही ठीक था। या ये बात कहूं था मैं, या ना मानी, बोले मेरे छोरे ने ब्याह दे, ब्याह करवा दे, दुनिया के बड़का ब्याह हो लिया, और मन्ने बेरा थी, अपनी तो खराब माटी कराएगा, उसकी भी खराब माटी करेगा यो। या खराब माटी तन्ने करवा राखी से मेरी, जब मेरा आनी थी, वा तन्ने नौकर का पल्ला लाई। तेरे लखणा, ऊ दिन भी तू दारू पी रहा था, जिस दिन देखणी आ रहे थे। साले का टेटवा दबा दूंगा, घर का नाश करके छोड़ेगा तू। हाँ, छोड़, और मैं वो अमृत पीऊं। सर पर तो तू हमने बैठा लिया, जिसा तू सै ना, उस ती ते तेरे ती ते या जोड़ी में और ऐसे जोड़ी जाड़ी। अरे वो किल्ले मेरा नाम करवा दे चुपचाप। ना करवाऊं, अनाथ आश्रम और वृद्धाश्रम में दे दूंगा, पर तेरा एक खूंट नहीं दूं। क्या तो ना दे? हाँ, करवा लेने। तू सै, तू सै के? क्यों घर सिर पे ठा रखा था हमने? चुप हो जा, तेरी जबान काट दूंगा मैं। फिर तू इस तरह फालतू बोला है। हाँ। घणी मेरा उसकी, वा सै इस घर का छोरा मैं सूं। पराई जाई सै वा। हाँ, पराई जाई दिखे जाया, पांच पांच कसम करके आने लाग रही। घणा मत बोले, जबान का लगाम दे ले ना, काट दूंगी इसने। हाँ, ठीक से। अरे मैं बताऊंगा, ये बेचूंगा किल्ला जाके। तू मैं कुछ सुन के ना देख मत लिए ना, साले ने समार। टिक जाओ। बेटी, तू इसकी बात का बुरा मत मानिए, तू अपना न्यू आराम ते रह। न्यू आराम ते रह जाओगा इस घर में? बेटी। दिन में धाम पड़न ना दो, रात ने पी का आन खड़ा हुआ है। बेटा, कोई बात ना, मैं मानू उसकी बहुत बड़ी गलती है, वो तन्ने बिना काम कुछ कहे जा है, पर बेटी, हमारे कहने भी देख ले, ठीक से, हैं? थमने मेरे कहने जमाना देखा, ये शराबी पल्ला ला दिया। मैं समझाऊंगा उसने। के समझाओगे ताऊ थम भी? वो बात कोनी, उसका दिमाग किसा है, गांव में हांडी जाओ ऐसा आवारा छोरा, मैं समझाऊंगा उसने, तू बैठ जा। बैठ ली मैं तो, जिंदगी झंड बना दी। के हो गया बेबे? अच्छा, तेरी कसरे रह रही थी, तने ना दिख्या, कोड तमाशा करके गया है। ए, देख्या कोनी, पर सुण्या तो था भीतर, रोला सा माच रहा था, के बात होगी? के बात हो थी? पीणिए की कोई बात ना हुंदी, उसने चाहिए बहाना लड़न ने। ये तेरी और सुना दे। बेबे, बेरा सा मन्ने उसमें कमी है, फिर तू चुप खींच लिया कर, बराबर क्यों बोले थी तू? अच्छा, तू तो ज्ञान देण आई सै। तेरे तै किसे ने ज्ञान मांग्या सै? जितना कह्या जाने, उतना करया कर, और जितनी सलाह मांगी जाने, उतनी ही दिया कर। उस तै फालतू ना चाल्या कर। ए सलाह ना देती, मैं तो समझाऊं सूं तने, तू मेरी बेबे सै ना। अर मैं नू कहूँ थी, सारी हाण कलेश में खाणा पीण का भी ध्यान ना राख दी। मन्ने रोटी बणा दी सै, माँ के घाल दे, बाबू के घाल दे, तू भी खा ले। मन्ने खाणी होंगी ना, जब खा लूंगी, अर माँ बाबू के घाल दे जाके, ठीक सै नी? अर ये रिश्ते नाते मेरे गेल ना जोड़ै, बेबे सै मेरी। ठीक सै बेबे, तेरा जी में आवे वो कर। तो मेरा जी में आओगी वाए करूंगी, और तेरी मानूंगी मैं। 1.5 फुटी मन्ने सलाह देण आई सै, आराम भी ना करण दे स्यात घड़ी। बेरा नी कड़े धरे पाऊंगे। धरया तो आड़े, ओहो। ये सै, जमीन के कागज तो मिल गए। टूम ओपी। मैं दोनों लोग लुगाई तो जा रहे सैं खेत में, और ये तीन सैं, दे के नजर निकल ल्यूँ आड़े तै जितना जल्दी हो सके। आ नहीं जा कौन सा है। और कुछ तो ना लको रहे सैं, लगभग हो ही गया होगा। देख बेटा, न्यू कत्ती काम चालेगा। ये दारू दूरू ने छोड़ दे और अपना सुख तै घर बसा ले, फायदे में रह जाएगा। हो रहा फायदा माँ। तू तो उल्टा पड़ा है, तू क्यों ना बोलता? मैं तो न्यूए कहूँ सूं, अर के कहूँ, डाढ़ी मूछी कै जाम री, 25 साल टाइट में दे लिए, इब भी समझाण का सै के यो। अरे, हम जीवां सां, इतने यो खा लेगा, पाछे के दुर्गति होगी, तन्ने अंदाजा ना सै। बेटा, या प्रॉपर्टी सै, वो सारी तेरे नाम हो रही सै, हैं? हाँ। और फिर तू यो पीवे है तो बाबू, एक काम कर, ए रांड तै करा के मेरा तलाक, अर दूसरी ले दे, फेर मैं दारू भी छोड़ दूंगा और सारे काम ठीक हो जाएंगे। देख बेटा, म्हारे जीते जी तो यो काम होणा नहीं, समझ में आ गई तेरे? ना तो फिर दारू भी ना छूटे, न्यू ही पीऊंगा और घणी और पीऊंगा। घणा सिर पर ना बोल्या कर, और जो बड्डे कह ना, सुन लिया कर, उसने समझने की कोशिश करया कर, तेरे फायदे ती कहवैं हैं सब। कुछ ना समझे यो, म्हारे मरया पाछे आप समझ जाएगा यो। मरे पाछे समझेगा, पहला समझाने की कोशिश करे, वो इसके समझ में नहीं आती। मेरी तो उम्र गुजर गई। हम कत्ती बैठे रहांगे। इसी लो। गऊ सी बहू आ रही सै, और हम खोर न संभाणे कोनी। हाँ, मैं सूं खागड़, मैं मारूं दूं सबका। फिर नू देख ना, टाइम पर सबकी पूछ करन लाग रही है, टाइम पर रोटी मिलण लाग रही, टाइम पर चाय पानी देण लाग रही, और इस तै फालतू के चाहिए तने? थारा यो एक काम सै, घर ना बड़ दे, थमने कलेश करना। पी के चाय मैं चला जाऊंगा, रह लियो आड़े राजी। म्हारी तो एक नहीं सुणे यो। कोई बात ना, चिंता ना करो, पी लो चाय। हाँ, भी सेळी हो गई चा। माँ? मैं दे दूँ। माँ। मनोज, सुनोगे? बेटा। बाबू। हो गया काम। मैं के मरूं, चाहूँ मरूंगी। मैं तो नहीं बैठती। बड़े दिहाड़ा पर आप संभाल के जाऊंगी। आ जाओ, आ जाओ, आज तो घणी काम। देखियो, बाबू क्यूकर हो रहे? भाई। बाबू। आओ। मैं न्यू कहूँ सूं, जल्दी हॉस्पिटल में ले चालो, सांस तो चालै सै, बाबू ने खड़ा कर ले। बाबू, वो घर में जितना भी रामायण हुई सै, महाभारत हुई सै, इसकी असली जड़ मैं सूं। मेरे भी अकल आ गई, सारा कसूर मेरा सै। मैं हाथ जोड़ के थारे तै सारयां तै गलती मानूं सूं। मैं दारू भी छोड़ दूंगा, मैं थारे कहे में चलूंगा। बेटा, गलती तेरी तेरी नहीं, गलती तो हम दोनुआं ने कर रखी सै, और माफी हम सब ने सन्नी तै मांगनी चाहिए, डिम्पल तै मांगनी चाहिए। हमने घर में इनकी थोड़ी सी भी कदर ना करी। जे इनकी कदर कर लेते ना, आज यो दिन देखना ना पड़ता आपां ने। और वो बात, आज हम बैठे हैं तो इनकी बदौलत बैठे हैं। जो सांस हमने मिली है ना, वो इनके नाम है आज तै पाछे। माँ, सांस देणिया तो ऊपर बैठा है, हम तो बस जरिया हाँ। जो हम नहीं आते तो के बेरा के अनर्थ हो जाता। सही कह ताई, मेरा भाई है छोटा, अगर हम इसके काम नहीं आवांगे तो कौन आवा? बेटा, तन्ने तो भाई का फर्ज निभाया है, बेटे का फर्ज निभाया है। हमें माँ बाप ना बन सके। बेटा, वो न्यू कहा करें, अपना खून, अपनी औलाद सबने प्यारी हो सै, पर भाई की औलाद भी तो अपनी हो सै। बिल्कुल। बेटा, सब तै बड्डे गुनहगार हम सां, जो इतना भेदभाव राख्या। बेटा, हो सके अपने इस ताऊ ने माफ कर दे। ताऊ, ऐसी बात ना करो आप, आप भी तो मेरे बाप हो।